ಇಡ್ತಾರೆ. ಬ್ರಹ್ಮಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ. ಇದುವರೆಗಿನಾಂ ನದಯ ಸರ್ವವಿದ್ಯಾನಾಂ ಶ್ರೀ ದಕ್ಷಿಣಾಮೂರ್ತಯೇ ನಮಃ. ರಾಘವೇ ಕೇತವೇ ನಮಃ. Rajana
ब्रह्मा ओम तत्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तत्पुरोर्नमः तत्सर्वदेवदेवायां विश्वभारतिषा त्वयैक्यस्तं मधत्कारस्तमिन्द्रस्तं रुद्रस्तं विश्वस्तं ब्रह्मस्तं प्रजापतिः तदा भावो ज्योतिर्गोपदं ब्रह्मभोद्भवस्वरो श्योनेन मे सन्दिष्टस्व सुबोधेन मे सन्दिष्टस्व ब्रह्मवर्तसेन मे सन्दिष्टस्व यज्ञस्य यमनुसन्दिष्टस्वपदेजे नमः उपदे नमः क्षमापणार्थं सर्वरक्षार्थं प्राप्त्यर्थानन्दार आनन्द कर्पूर नीराजनं सुन्दरयामि आगमने समर्पयामि रक्षाधारयामि जपां पुष्पं वेदा पुष्पवान् पुष्पवान् भवति पुष्पं पुष्पवान् पुष्पवान् भवति वेदा योपमायतनं वेदा छत्र जावरादि समस्तापचारान् समर्पयामि देव
धर्माणि पुष्पाण्यासन्ने देहना प्रपयमानस्कन्ते नमोर्वे साध्याः सन्ति देवाः सहस्रायभ्यः कुम्भेभ्यः अवागिताः सर्वा देवताः यथा स्मरणं प्रतिष्ठापयामि सोमोनार्ते क्षेमाय पुनरागमनायत अस्मान् विश्वानि देवानि विद्वानि यस्मिन् जपनानि अग्नेरे सुधाराय अस्मान् विश्वान् देवेनान् विद्वान् धर्मकराणेन भोजितान् देवोक्तिं देव अग्नये नमः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं उदासना मंत्रतन्त्रे आदिनो परिपूर्णस्तुते प्रायश्चित्तान् शेषादिवन्तान् विहारदेशां शेषाणां श्रीकृष्ण अनुस्मरणं परं श्रीकृष्णाय नमः कृष्ण यज्ञे साच्युत गोविन्द आनन्दे सभा कृष्ण विष्णु ऋषिकेश आसुदे आसुदेव नमस्ते युगेश्वराय नमः कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि इत्यादि सर्वस्य नारायणे समर्पयामि होमेन भगवान भगवते सर्वदेवात्मजा सर्वविनायकादे समस्त हरिहर देवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतो तत् ब्रह्मार्पणमस्तु ओम तत्सत्